ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अउ अभी एक बड़का खबर आवत हे कांकेर ले। कांकेर म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के एक बड़े बयान आए हे। आप मन ल बता दन, दंतेवाड़ा उपचुनाव ल लेके प्रदेश सरकार ऊपर निशाना साधे हे। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के बड़े बयान आए हे। दंतेवाड़ा उपचुनाव ल लेके प्रदेश सरकार ऊपर साधे हे निशाना। शासन प्रशासन के रवैया ऊपर उठाए हे सवाल। अउ उहें पक्षपात करे के आरोप भी लगाए हे। आप मन ला बता दन के बड़े खबर आए हे अभी कांकेर ले। कांकेर म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के बड़े बयान आए हे। दंतेवाड़ा उपचुनाव ल लेके प्रदेश सरकार ऊपर साधे हे निशाना। शासन प्रशासन के रवैया ऊपर उठाए हे सवाल। अउ उहें पक्षपात करे के आरोप भी लगाए हे। का कुछ कहे हे, आवा सुनथन डॉक्टर रमन सिंह के बयान ला। दंतेवाड़ा के बारे में बोल चुका हूँ कि जिस प्रकार प्रशासन का दंगा नाच देखने को मिला और जिस जिलाधीश जैसे कांग्रेस कमेटी के अध्यक्ष की हैसियत से काम करते हुए नजर आए, ये प्रशासन का ऐसा दुरुपयोग मैंने आज तक नहीं देखा जो दंतेवाड़ा में देखा। हमारे कार्यकर्ताओं को अंदरूनी क्षेत्र जाने से रोका गया, प्रत्याशी को जाने से रोका गया और कांग्रेस के सभी प्रत्याशी और सभी लोगों को हर जगह जाने की अनुमति थी। तो ये एक तरफा दिख रहा था कि प्रशासन की भूमिका क्या है, ये एक बड़ा कारण है। जैसे अभी जो अपना चित्रकूट चुनाव है, उसको क्या रणनीति है? चित्रकूट अच्छा रहेगा। हमारी एक सीट यदि छीने हैं तो कांग्रेस की एक सीट हम देंगे और निश्चित रूप से लच्छू कच्छप मजबूत प्रत्याशी है और मजबूती के साथ ये चुनाव लड़ेंगे कल। अउ यही मामला म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर कांकेर ले दीपक कुड़ो जी हमर से जुड़त हे, उनकर लंग जानकारी लेबो कि का बयान आए हे डॉक्टर रमन सिंह जी के। दीपक कुड़ो जी। जी बिल्कुल, मैं आप मन ला बता दें, लिहाजा हे सवाल उठना और विपक्ष में अभी भाजपा है, भाजपा विपक्ष में है, ये चक्कर में सवाल उठाथे हे। उनकर जो प्रत्याशी रहिस हे, वो भारी मतों से हारिस। त वहीं डॉक्टर रमन सिंह जी ह बस्तर प्रवास के दौरान कुछ देर बर कांकेर सर्किट हाउस में रुके रहिस, त ये बड़े बयान ला दे हे कि दंतेवाड़ा में प्रशासन के रवैया ठीक नहीं रहिस हे। अब प्रत्याशी ला अंदरूनी क्षेत्र में जाने से रोके गइस और वही कांग्रेस के लोगन मन ला सभी जगह जाए के अनुमति दे गइस। नीरज जी। ये बयान आए के बाद कांग्रेस मन के का कुछ अउ बयान आवत हे, उनकर का कहना है मामला में? जी, अभी तक तो कांग्रेस के कहना यही है कि जैसे प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल जी के बयान आए रहिस कि रमन सिंह हा सुर्खी में रहे बर ऐसे बयान करत हे, ये सब चीज कहना रहिस नीरज जी। ये मामला में आगे अउ का करही बीजेपी पार्टी हवा, डॉक्टर रमन सिंह के का कहना है, आगे कहाँ तक पहुंची? जी, मैं आप मन ला बता दें, अभी वही सर्किट हाउस में जब हमर द्वारा ये सवाल करे गइस, चित्रकूट चुनाव ल लेके हमन जब सवाल करेन, त चित्रकूट चुनाव जीते के रमन सिंह जी ह बात कहे हे, वही चित्रकूट ले कांग्रेस के एक सीट ला ले के बात करे हे। अब लेकिन देखे वाली बात ये होही, वहाँ लच्छू राम कश्यप ला प्रत्याशी के तौर पे उतारे गए हे बीजेपी द्वारा, लेकिन अब वो जो ताला खुलही, जो चुनाव के जो वो खुलही, तभी पता चलही कि बीजेपी के जीत होही या फिर कांग्रेस की जीत होही। जानकारी बर धन्यवाद दीपक जी। वो अभी बेरा है छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाऊ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।